समस्त लगी पड़े पुणी कम लगी पड़े समस्ते पुणी एबे देखते भाई पूरा धान बुआ चलती पूरा गोटे लाइन रे एति पूरा अच्छी सरीगला गोटे लाइन। हाय हेलो नमस्ते आशा कर भल थे समस्ते समस्त को पीएसएम हैप्पी चैनल तरफ जय जगन्नाथ। तो चलो भाई आज ब्लॉग स्टार्ट करवा आउ मामू घर आज ब्लॉग स्टार्ट हो कहीं मुझे कही जे मामू घर जब धान झड़ा हम से भी आपण मान सहित सेयार करी कहीं काका धान झड़ा से केमती कौन देखिले आपण मैंने चलो देखा मामू घर केमती कौन झड़ा हो धान आउ केते मजा हो कौन हो देखा। तो चलो लेट कर ब्लॉग स्टार्ट करवा आपर कथा एपट देखो तो भाई मामू को घर चली कलर दिया चलती है मामू को घर देखो कलर दिया चलती आई से बाहर बाहर अजा तर पूजा कर देखिपे ये देखिपे अजा ये पूजा कर जगन्नाथ महाप्रभु देखो ये अजा पूजा कर तो आम आई ये आम आई देखो आम आई एपटे चलती घर कम आवा धान झड़ा बिल तो जीवा चलो से केमती कौन हो देखा। तो चलो लेट करवानी चल भाई देखो माने तसला नहीं बिल को बिल से धान झड़ा हम केते सारा धान बिड़ा देखो भाई केते सारा धान बिड़ा देखो बहुत सारा धान बिड़ा अच्छे झड़ा जीव तो गेड़ा मेसीन रे आमती कौन गेड़ा हो देखा आगे मु गामला धरती देखो से आगे बापिया जा बुरा नहीं बापिया जा। तो चलो भाई देखा केमती कौन से हम 8 जन आसछंती धान चढ़ेगा देखा केमती कौन मजा हो कौन नहीं देखा ये देखो भाई ये मेलामेली कर धान पड़ो पवनटा भाई ओडुआ पका मैंने ओडुआ दौर पवनटा भाई एपटे थर सेपटे थर बुले बुले दौर पवनटा आठ देखी पार्थ मामू छिड़ाई ये देखो यही हाथ टेक दे मामू मामू छिड़ाई एपटे मेलामेली चलती केते सारा भिड़ देखो भाई पूरा भलसे बुले देखो चल से आई देखो भाई पुणी गोटे गामला नहीं चलती भाई चलती हाँ एपटे देखो केते सारा भिड़ देखो भाई ये देखो भाई पूरा गोटे कांडी पूरा देखो बहुत सारा केते धान हो देखा आज मामू को घरे ये बापिया गाड़ी से छिड़ाई ये देखो केते सारा धान आई आसीगला गामला नहीं कि बापिया को देखो भाई छिड़ाई से मामू छिड़ाई मेला मिल चलती मेला मिले देखो चलो आगो कौन हो देखिए देखो भाई लड़ा कटा चलती कहीं पालटा पकई जो पालटा ठीक से पड़ू से लड़ा कटा चलती देखो भाई लड़ा काट देखो भाई आरंभ हो गला
देखो भाई केते पहाड़ हो देख अल्प समय बहुत बड़ बड़ पहाड़ या कौन रेट रे बाहर देखो भाई फुटा ये देखो पूरा पहाड़ तैयारी करदे आहरी बड़ पहाड़ हम अच्छी अच्छी आहरी सेठी अच्छी देखो भाई सरीगला अल्प किसी अच्छी भिड़ा सरीगला बड़टा पिटा हम बड़ कांडीटा भाई पिटा हम यापर केमती कौन हो देखा यहाँ सरीगला अल्प एपटे सरीगला भाई देख बिड़ा खत्म एपटे आहा यहाँ माने अलग कोटा कोटा पड़ी से गुड़ा उठा सरीगला एपटे पुणी से पिटा बड़ कांडीटा एबे देखो भाई एपट ये देखो धान सरीगला पुणी से बड़ जो धान अच्छी बड़ कांडीटा सेटार देखो गाड़ी लगुच पुणी से चढ़ा हम एबे गाड़ी लगा तार यपटे से लड़ा ता भर कुटाटा बाहर भाई ये पड़ो से ये पड़ो ये जगटार आई तो पूरा पहाड़ कर दे पक्षी मैंने भी आसिक बस देखो पूरा पहाड़ कर दे ये झड़ा हम चल यहाँ केमती कौन झड़ा होटा आप सहित सेयार करी देखो भाई एटा झड़ा जीव एटा सब धान सब जी धान होता सब घर को उठीगला ये अजा देखिए ये घर पाखे ठीक कर रेडी कर मैंने छटा छटी कर दूसरी पुणी ये धान जीव से धड़ा हम पुणी अलग जगह एमती किसी अच्छी देखो भाई एबे यहाँ धान छड़ा जीव आमती कौन हो भी देखिए आप सहित सेयार करी घर को गले देखी आते धान हो तो चलो भाई ये झड़ा हम देखो स्टार्ट हो गला मेसीन ए साइड कर आगे रेडी हम चलो आरंभ है आप वीडियो शेयर करदेवी एबे देखो भाई स्टार्ट हो गला मेसीन कौन रेट रे बाहर देखो भाई ये पड़चु देख जाए एठू पूरा ए भाई मो आड़े आइला रे एमती चलो डेबड़ी चलो चलो किसी आप सहित पुणी वीडियो शेयर करेंगे सेठी देखो मामू बस जन लोक बस थोड़ी उठे अलग पर गामछा गुड़ी बस एपटे चलती विड़ा पटे बहुत जलसर देखो भाई कम चली
बहुत सारा भिड़ा अच्छे भाई देख केते सारा भिड़ा मु ऊपर पूरा आसी छिड़ा बापार केते भिड़ा अच्छे एपटे देखो भाई एपटे बहुत सारा भिड़ा अच्छे भाई ଏବେ ଚାଲିଛି ରେଷ୍ଟ ମାନେ ଭାଇ ସେ ଆର କାଣ୍ଡିଟା ଭାଇ ପୁରା ଝଡ଼େଇଲେ ପୁଣି ଏପଟେ ପୁରା ଅଧାରୁ ବେଶୀ ଝଡ଼େଇ ସାରିଲେଣି ତ ଟିକେ ରେଷ୍ଟ ନେଉଛନ୍ତି ସେମାନେ ପାଣି ଫାଣି ଟିକେ ପିଇକି ପୁଣି ଷ୍ଟାର୍ଟ କରିବେ ଝଡ଼େଇବା ଏପଟେ ଗାଡ଼ିଟାକୁ ଟିକେ ପଛେକି ଆଗରେ ଥିଲା ଆଉ ଟିକେ ଏପଟେ ଥିଲା ଗାଡ଼ିଟା ଏଇପଟେ ଥିଲା ଗାଡ଼ିଟାକୁ ଆଣିକି ଏଇପଟେ ଟିକେ ଲଗା ହେଲା କାହିଁକିନା ପାଖରେ ଟିକେ ହେଲେ ଜଲ୍ଦି ହେବ ଭାଇ ନହେଲେ ଲେଟ୍ ହେଉଛି ତ ଟିକେ ପାଖରେ ଲଗା ହେଲା ଗାଡ଼ିଟା ଦେଖନ୍ତୁ ଭାଇ ପାଖରେ ଲଗା ହେଲା ଆଉ ସେମାନେ ସେପଟରେ ବସିଛି କାହିଁକିନା ଟିକେ ଛାଇ ହେଇଛି ସେପଟକୁ ତ ସେପଟରେ ବସିକି ଟିକେ ରେଷ୍ଟ କରୁଛନ୍ତି ତାପରେ ପୁଣି ଷ୍ଟାର୍ଟ ହେବ ମେସିନ୍ ଆଉ ଏପଟେ ଦେଖନ୍ତୁ ଭାଇ ଏପଟେ ମାନେ କେତେ ବଡ଼ ଗୋଟେ ପୁରା ପାହାଡ଼ ଭଳିଆ ହେଇଛି ଦେଖନ୍ତୁ ଭାଇ କେତେ ବଡ଼ଟା ଦେଖନ୍ତୁ ଭାଇ ବହୁତ ବଡ଼ଟା ଗୋଟେ ହେଇଛି ଆଉ ମାନେ ବାଉଁଶର ଠେଲି ଠେଲିକି ବି ହେଲାନି ହେଇଛି ବହୁତ ବଡ଼ ଗୋଟେ ହେଇଛି ଦେଖନ୍ତୁ ଭାଇ ଦୁଇଟା କାଣ୍ଡି ପୁରା ବଡ଼ ବଡ଼ ହେଇଛି ଆହୁରି ଏତିକ ଝଡ଼ା ହେଲା ଭାଇ ଏଇଠି ପୁରା ଭର୍ତ୍ତି ହେଇଯିବ ଏଇ ଜାଗାଟା ପୁରା ଭର୍ତ୍ତି ହେଇଯିବ ତ ଏମିତି କିଛି ଅଛି ଚାଲ ଭାଇ ଝଡ଼ା ହେଲେ ପୁଣି ଆପଣଙ୍କ ସହିତ ଭିଡ଼ିଓ ସେୟାର କରିବି କେମିତି କ'ଣ ଦିନଟା ଆଜି ଗଲା ଆଉ କେତେ ଧାନ ହେଲା ସେଇଟା ଘରେ ଅଛି ସେଇଟା ଧାନଟା ସେଇଟା ଗଲେ ମୁଁ କହିବି ଏବେ ଦେଖନ୍ତୁ ଭାଇ ପୁଣି ଥରେ ଷ୍ଟାର୍ଟ ହେଇଗଲା ସମସ୍ତେ ଲାଗି ପଡ଼ିଲେ ପୁଣି କାମରେ ଲାଗି ପଡ଼ିଲେ ସମସ୍ତେ ପୁଣି ଅଲଗା ପ୍ରକାର ଉଡ଼ୁଛି କୁଟା ଗୁଡ଼ାକ ଏବେ ଦେଖନ୍ତୁ ଭାଇ ଧୀରେ ଧୀରେ ସରିଗଲାଣି ଆଉ ଚଢ଼େଇ ମାନଙ୍କୁ ଦେଖ ଭାଇ କେତେ ସାରା ଖାଲି ପୋକ ଯେ ବାହାରୁଛି ସେଗୁଡ଼ା ଖାଉଛି ଆଉ ଏଇଠି ଦେଖନ୍ତୁ ସରି ଆଉ ଅଳ୍ପ ସମୟ ଭିତରେ ସରିଯିବ 10 ମିନିଟ୍ ଭିତରେ ସେ ଦେଖନ୍ତୁ ଭାଇ ଚାଲିଛି ଏବେ ଦେଖନ୍ତୁ ଭାଇ ପୁରା ଧାନ ବହ ଚାଲିଛି ପୁରା ଗୋଟେ ଲାଇନ୍ରେ ଏତିକ ପୁରା ଅଛି ସରିଗଲାଣି ପୁରା ଗୋଟେ ଲାଇନ୍ରେ ଚାଲିଛି ଦେଖନ୍ତୁ ଭାଇ ଧାନ ବହ ଚାଲିଛି ଆଉ ସରିଗଲା ଗାଡ଼ି ଏବେ ତାର ପଳେଇବେ କାମ ଶେଷ ଦେଖନ୍ତୁ ଏଗୁଡ଼ା ଖାଲି କୁଟା ହବ ଆଉ ପାହାଡ଼ ତ କରିଦେଇଗଲା ଚାଲ ଭାଇ ସରିଗଲା ଆଉ ଘରକୁ ଗଲେ ଦେଖିବେ କେତେ ଧାନ ହେଇଛି ଆଉ ଚାଲ ଦେଖ ଭାଇ ଏତିକି ଧାନ ଏଇଠି ଗୋଟେ କାଣ୍ଡି ଏଇଠି ଗୋଟେ କାଣ୍ଡି ଦେଖିପାରୁଥିବେ ଧାନ ଆଉ ଏଇଠି ଗୋଟେ କାଣ୍ଡି ଅଚା ସେଠି ବାଛୁଛି ଯେଉଁ ଛୋଟ ଛୋଟ କୁଟା ଗୁଡ଼ାକ ସେଥିରେ ଅଛି ନା ସେଗୁଡ଼ାକ ଅଜା ବାଛୁଛି ଏଇଠି ଦେଖିପାରୁଥିବେ ଏତିକ ଧାନ ଭାଇ କେତେ ସାରା ଧାନ ଦେଖିଛନ୍ତି ନା ବହୁତ ସାରା ଜଣାପଡ଼ୁନି ବହୁତ ସାରା ଧାନ ଅଛି ଏପଟେ ତ କଲର୍ ଚାଲିଛି ଏପଟେ ଆଉ କଲର୍ ଦିଆ ଚାଲିଛି ଏପଟେ ଭାଇ ଆପଣଙ୍କୁ ତ ଦେଖେଇଲି କେତେ ଧାନ ହେଇଛି ସବୁକିଛି ତ ଆପଣଙ୍କୁ ଦେଖେଇଲି ମାନେ ଫାଷ୍ଟ ଟୁ ଲାଷ୍ଟ ଯାଏ ସବୁ ଦେଖେଇଲି ଆଉ କୁଟା ଦେଖିପାରୁଥିବେ ଭାଇ କେତେ ସାରା ଦେଖନ୍ତୁ ପୁରା ପାହାଡ଼ ପୁରା ଅଲଗା ପ୍ରକାର ଦେଖନ୍ତୁ ଏଇଠି ଦେଖନ୍ତୁ କେତେ କୁଟା ଅଛି ଭାବନ୍ତୁ ତାହେଲେ ତ ଏମିତି କିଛି ତ ଅଛି ଦେଖିଲେ ଆଉ ଯଦି ଭିଡ଼ିଓଟି ଆପଣମାନଙ୍କୁ ମନକୁ ଛୁଇଁଥିବ ତାହେଲେ ମାନେ ଗାଉଁଲି ଭିଡ଼ିଓଟି ତ ଲାଇକ୍ କରିବେ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବେ ଜମା ବି ଭୁଲିବେନି ଆଉ ସେୟାର ମଧ୍ୟ କରିବେ ଆଉ ଭିଡ଼ିଓ ଯଦି ନ ଭଲ ଲାଗିଥିବ ଆପଣମାନଙ୍କୁ ତାହେଲେ ଆପଣଙ୍କ ଇଚ୍ଛା ଯାହା କରିପାରେ ମାନେ ଆପଣ ଯାହା କରିବେ କିଛି ଅସୁବିଧା ନାହିଁ ଆଉ ଏମିତି ଗାଉଁଲି ଭିଡ଼ିଓ ଦେଖିବା ପାଇଁ ଯଦି ଚାହୁଁଛନ୍ତି ଭଲ ଭଲ ଗାଉଁଲି ଭିଡ଼ିଓ ଆଗକୁ ବହୁତ ସୁନ୍ଦର ସୁନ୍ଦର ଗାଉଁଲି ଭିଡ଼ିଓ ଆସିବ ଯଦି ଦେଖିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି ତାହେଲେ ଚ୍ୟାନେଲକୁ ଜଲ୍ଦି ଯାଇକି ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରନ୍ତୁ ଲାଇକ୍ କରନ୍ତୁ ସେୟାର କରନ୍ତୁ ଆଉ ଚ୍ୟାନେଲ୍ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରି ବେଲ୍ ଆଇକନ୍କୁ ଅନ୍ କରିଦିଅନ୍ତୁ ଯେତେବେଳେ ବି ଭିଡ଼ିଓ ପକାଇବେ ପ୍ରଥମେ ଯାଇ ଆପଣମାନଙ୍କ ପାଖରେ ପହଞ୍ଚିବ ତ ଭିଡ଼ିଓକୁ ଆଉ ଲଙ୍ଗ୍ କରିବାନି ଆଉ ଭିଡ଼ିଓକୁ ବି ଆଉ ବେଶୀ ବଢ଼େଇବାନି ଭିଡ଼ିଓକୁ ଏଇଠି ଏଣ୍ଡ କରିବା
ଆଉ ସମସ୍ତଙ୍କୁ ମୋ ତରଫରୁ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।